वो ओकर ऊपर बैठी हे दे। का साग खाए जी? मछली जी। रात के ला? हाँ। वही बसियाहा वाला ल का? ये तोर काय रे? का बन के आ गे ते? उद, उद, उद। दिखा रे। ये दे, उन्होंने चढ़ा देते सब। राहन देख ना, न चढ़ावे वो। तैयार हो जल्दी से, जल्दी से इससे। ते कैसे करथस रे? हैं? का हो गे बे? वो दे, वो दे, उछियाड़ा थोड़ा देख भी दे। ओला मत ए करना रे मोर बाप। एती आ तब लाक्षत, देख कैसे दिखत हे, देख तो। ओला मत छेड़ना रे। खवल फरू, खवल फरू। यारे। तोर ला धर ली ना तो पूरा छबड़ा जाही, बता देथों। जोकड़ हे वो। ओकर पाउडर इसमें में देते रे। के ठन निकालो? एके ठन, एके ठन। ये दे। अरे ओला काबर तीरत हते हैं? ये दे। झाड़ दो ना। इतिया, जब नहीं रे कहा तो तीरल बैठे हे। एकदम चुप खड़े हे, हम मार धोली ते कान। अउ का बचिस? होत गे का रे? पेटली। दिखा रे। दिखा रे। अब दिखाए रहन ला, दिखात रे पुष्पी। का नाम हे तोर, ये बता मोला। पूछी। ये हरे काजल। अउ वो काय ये हा? का नाम हे तोर? पुष्पराज। पुष्पराज रे पगला। पुष्पराज। पुष्पराज डोकरा। पुष्पराज डोकरा। हाँ। हो गेस रे पुष्प तैयार? चा, नाचे बर तैयार हस? पागल बाल ना रे तो। ऐसे अब लगेस ना थोड़ा से पुष्पराज टाइप से। एक नंबर दिखा दे हा। एक नंबर तो दिखीच अभी दोनों को। फेर डहन कहाँ बीत गो तुमन हा? चलो डहन चलो। ये कर। ये दे। का मतलब होइस ते? किसने कर होते? ये दे। फेर घोड़ा बन के चालू हो गे दे। वो ओकर ऊपर बैठी ये दे। हो गे नहीं ये दे। समरे सुमरा में। ओकर हेर निकाल दिसे। ये दे। ये दे। अब ये दे। एसो मोरो बिहाव करा दे रे। त ते डोकरी दाई अस रे, डोकरा बाबा काबर हेल झगड़ा। अब हो गया, अब हो गया, अब एकर क्रियाकलाप अब। अरे डोकरा। वाह, वो दे, देख। ते साइकिल चलाय ल धर लेस रे। हैं, तो का बूता दे हे? का साग खाए जी? मछली जी। रात के ला? हाँ। वही बसियाहा वाला ल का? मतलब बना मीठा थे जी। ऐसे का? रात के बसियाहा वाला हे का? ये तोर काय रे? का बन के आ गे ते? बंगाली मैंने। हैं? बंगाली। बंगाली नोहे, वो सूट हरे वो। नोहे। वो सूट हे। ओकर पीछू ल देख कते बात होते। काकर सूट हे रे? हैं? ते कब ले डरेस? ओकर पूछी ला। बंगाली नोहे, सूट हे वो, सूट। सूट हे रे। हमर भोलू ल पहिनाबो का? हाँ। हैं? ले निकाल तो हमर भोलू ल पहिन ले रे। अब मोर चप्पल ला काबर पहिनत हस? वो छोड़, वो देख भोलू ल पहिना का, भोलू ला, भोलू ला, भोलू ल। निकालबे तभे पहिनही कि इसने पहिन डारही। ए देख रे भोलू, हाँस तो रे ओकर ऊपर देख के। कूदही न, भागन भी नहीं सकबे ते, बतात हों। तोर दोनों भाई बर अंदर वाला गुल्ली ल दे देबे, गुल्ली ला, ठीक है। अउ चल घर चल, घर चल तो सूट ला निकालबे नहीं ते फेर इसने निकल जी, तोर पूछी ह ओकर। राक्षस बरोबर दिखत हस, अउ घिलात घिलात रेंगत हे, अउ सूट पहिने हों कहात। या हद दे। देखथस रे हमर बछरू, देख रे भोलू ला। विध विध भोलू पहिनहूँ कहात रे। पूरा पानी पानी त करत हस ओद रे। चल, चल निकल। चल निकल। रुक रे भोलू, ते मत जा रे। हाँ, जान दे ओला। लगाहूँ ना, तेहा जा ना, तेहा जा। चल जा। चल जा, घर में रबे। हाँ, बने धर के जा। गोड़ हाथ में फंसात फंसात रेंगत हे। अइसे, अइसे। तो एक्टिंग वाला बस मन ह तैयार होय रहिस, ते निकाल डरिस हे। अउ अभी जावत हे घर मैगी खाए बर। मार के भागता। सुबह का ना भाग रहे थे, तो नाइस नहीं। गुल्लू पुल्लू। किड़िंग के फिड़िंग, किड़िंग के फिड़िंग। संगवारी हो, ये वीडियो आप ला कैसे लगिस? काबर ज्यादा एक्टिंग तो नहीं कर पाइसे, लेकिन जितना करिसे उतना आप मन ला दिखायन, कुछ कारणवश एक्टिंग नहीं हो पाइसे। और चलो, ये वीडियो ला यहीं पे अंत करथन। और आज से मात्र एक वीडियो आही जो कि आही दोपहर के 11 बजे, तो ओला मया दुलार दुहू आप मन ह। रोज के 11 बजे आपके सामने वीडियो आ जाही, धमाके धमाकेदार वीडियो आने वाला है। तो वेट करो, जल्दी मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। कैसे लगिस वीडियो कमेंट करके बिल्कुल बताहू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब करके बिल्कुल जाहू और इसने वीडियो के मजा लेते रहो। और हम वीडियो बनात हन, आप मन ला मजा देते रहो। धन्यवाद। जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।